now bring you a beautiful fusion of tradition and festivity. yes Bharatnatyam is a classical dance from known for its graceful movements expressive hand gestures. and rhythmic footwork. The students of Class 1, Group C Are excited to present their dance titled Jingle Bell in Bharatnatyam style. सादा पदा मगरे रे गा सा नि पनि सा रे सा पा गरे सा पा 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 गरे सा दा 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 पा गरे नि पा मा दा मा रे गा मा गरे सा नि दा पा गरे सा पा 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 मा मा गा गरे सा दा नि दा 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 नि दा मा गरे बा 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 दा बा मा रे सा गरे सा नि दा पा नि सा रे गा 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 पा सा रे गा मा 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 गा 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 रे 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 गा रे नि दा पा मा गा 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 रे गा बा दा मा गा गा रे मा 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 गा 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 पा मा दा मा रे सा मा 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 गा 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 पा मा दा मा रे सा गरे सा पा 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 गरे सा दा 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 पा गरे नि पा मा दा मा रे गा मा गरे सा नि दा पा गरे सा पा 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 मा मा गा गरे सा दा नि दा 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 नि दा मा गरे बा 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 दा बा मा रे सा गरे सा नि दा पा नि सा रे गा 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 पा सा रे गा मा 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 गा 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 रे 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 गा रे नि दा पा मा गा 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 रे गा बा दा मा गा गा रे मा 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 गा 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 पा मा दा मा रे सा मा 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 गा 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 पा मा दा मा रे सा गरे सा पा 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 गरे सा दा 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 पा गरे नि पा मा दा मा रे गा मा गरे सा नि दा पा गरे सा पा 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 मा मा गा गरे सा दा नि दा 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 नि दा मा गरे बा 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 दा बा मा रे सा गरे सा नि दा पा नि सा रे गा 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 पा सा रे गा मा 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 गा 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 रे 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 गा रे Please put your hands together in this beautiful performance. ga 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 ba da ma ga ga re ma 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 ga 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 pa ma da ba ma re sa ma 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 ga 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 pa ma da ba ma re sa ma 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 ga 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 pa ma da ba re pa sa re sa